बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। अलिफ लाम मीम। अलिफ लाम मीम। अहसिब अन्नासु अन युतरकू अन यक़ूलू आमन्ना वहुम ला युफ्तनून। छा माण्हुनि इहो सम्झो आहे त इन्हनि खे फ़क़ति एतिरी ॻाल्हि ते छॾियो वेंदो जो उहे चवनि था त असां ईमान आंदो ऐं इन्हनि खे आज़मायो न वेंदो। वलक़द फ़तन्ना الذين من قبلهم فليعلمن الله الذين صدقوا وليعلمن الكاذبين। ऐं बेशक असां इन खां अॻियनि माण्हुनि खे आज़मायोसूं, पोइ ज़रूर अल्लाह इन्हनि खे ॾिसंदो जेकी सचा आहिनि ऐं ज़रूर कूड़नि खे बि ॾिसंदो। أم حسب الذين يعملون السيئات أن يسبقونا ساء ما يحكمون। या छा बुरा अमल करण वारनि इहो सम्झो आहे त असां खां काॾे निकिरी वेंदा? इहे कहिड़ो न बुरो फ़ैसिलो कनि था। من كان يرجو لقاء الله فإن أجل الله لآت وهو السميع العليم। जेको अल्लाह जे मिलण जी उम्मीद रखंदो हुजे त बेशक अल्लाह जो मुक़रर कयल वाइदो ज़रूर अचण वारो आहे ऐं उहो ई ॿुधंदड़ ॼाणींदड़ आहे। ومن جاهد فإنما يجاهد لنفسه إن الله لغني عن العالمين। ऐं जेको कोशिश करे त उहो पंहिंजे ई फ़ाइदे जे लाइ कोशिश करे थो। बेशक अल्लाह सॼे जहान खां बेनियाज़ आहे। والذين آمنوا وعملوا الصالحات لنكفرن عنهم سيئاتهم ولنجزينهم أحسن الذي كانوا يعملون। ऐं जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया त असां ज़रूर इन्हनि खां इन्हनि जूं बुरायूं मिटाए छॾींदासीं ऐं ज़रूर इन्हनि खे संदन सुठे अमलनि जो बदिलो ॾींदासीं। ووصينا الإنسان بوالديه حسنا وإن جاهداك لتشرك بي ما ليس لك به علم فلا تطعهما إلي مرجعكم فأنبئكم بما كنتم تعملون। ऐं असां हर इंसान खे पंहिंजी माउ पीउ सां चङो वर्ताव करण जी ताक़ीद कई ऐं ए बाना जेकॾहिं इहे तोखे कोशिश सां मजबूर कनि जो तूं कंहिंखे मुंहिंजो शरीक करें जंहिंजो तोखे इल्मु नाहे त तूं इन्हनि जी ॻाल्हि न मञ। मुंहिंजे ई तरफ़ तव्हांजो वरण आहे, पोइ मां तव्हांखे तव्हांजा अमल ॿुधाईंदुसि। والذين آمنوا وعملوا الصالحات لندخلنهم في الصالحين। ऐं जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया त ज़रूर असां इन्हनि खे नेक बाननि में शामिल कंदासीं। ومن الناس من يقول آمنا بالله فإذا أوذي في الله جعل فتنة الناس كعذاب الله ولئن جاء نصر من ربك ليقولن إنا كنا معكم أوليس الله بأعلم بما في صدور العالمين۔
ऐं माण्हुनि में कुझु उहे आहिनि जेके चवंदा आहिनि असां अल्लाह ते ईमान आंदो, पोइ जॾहिं अल्लाह जी राह में इन्हनि खे का तकलीफ़ ॾिनी वेंदी आहे त माण्हुनि जे फितने खे अल्लाह जे अज़ाब जे बराबरि सम्झंदा आहिनि। ऐं जेकॾहिं तुंहिंजे रब वटां का मदद अची वञे त ज़रूर चवंदा असां यकीनन तव्हां सां गॾु हुआसीं। छा अल्लाह उन खे ख़ूब नथो ॼाणे जेको कुझु सॼे जहान वारनि जे दिलनि में आहे। وَلَيَعْلَمَنَّ اللَّهُ الَّذِينَ آمَنُوا وَلَيَعْلَمَنَّ الْمُنَافِقِينَ। ऐं अल्लाह ज़रूर ज़ाहिर कंदो ईमान वारनि खे ऐं ज़रूर ज़ाहिर कंदो मुनाफ़िकनि खे। وقال الذين كفروا للذين آمنوا اتبعوا سبيلنا ولنحمل خطاياكم وما هم بحاملين من خطاياهم من شيء إنهم لكاذبون। ऐं काफ़िरनि मुसलमाननि खे चयो असांजी वाट ते हलो ऐं असां तव्हांजा गुनाह खणंदासीं, हालांकि उहे इन्हनि जे गुनाहनि मां कुझु बार बि न खणंदा, बेशक इहे कूड़ा आहिनि। وَلَيَحْمِلُنَّ أَثْقَالَهُمْ وَأَثْقَالًا مَعَ أَثْقَالِهِمْ وَلَيُسْأَلُنَّ يَوْمَ الْقِيَامَةِ عَمَّا كَانُوا يَفْتَرُونَ। ऐं बेशक ज़रूर पंहिंजा ॿार खणंदा ऐं पंहिंजनि ॿारनि सां गॾु ॿिया ॿार बि खणंदा ऐं ज़रूर इन्हनि खां क़यामत जे ॾींहुं इन्हनि जे बोहताननि जे बारे में पुछियो वेंदो। وَلَقَدْ أَرْسَلْنَا نُوحًا إِلَى قَوْمِهِ فَلَبِثَ فِيهِمْ أَلْفَ سَنَةٍ إِلَّا 50 عَامًا فَأَخَذَهُمُ الطُّوفَانُ وَهُمْ ظَالِمُونَ। ऐं बेशक असां नूह खे संदसि क़ौम ॾांहुं मोकिलियो, पोइ उहो इन्हनि में 50 साल घटि 1000 साल रहियो, पोइ उन क़ौम खे तूफ़ान अची पकड़ियो ऐं इहे ज़ालिम हुआ। فَأَنجَيْنَاهُ وَأَصْحَابَ السَّفِينَةِ وَجَعَلْنَاهَا آيَةً لِلْعَالَمِينَ। पोइ असां नूह ऐं ॿेड़ी वारनि खे बचाए वरितो ऐं उन ॿेड़ीअ खे सॼे जहान जे लाइ निशानी बणाए छॾियो। وَإِبْرَاهِيمَ إِذْ قَالَ لِقَوْمِهِ اعْبُدُوا اللَّهَ وَاتَّقُوهُ ذَلِكُمْ خَيْرٌ لَكُمْ إِن كُنتُمْ تَعْلَمُونَ। ऐं इब्राहीम खे यादि करियो जॾहिं हुन पंहिंजी क़ौम खे फरमायो अल्लाह जी इबादत करियो ऐं उन खां डिॼो, उहो तव्हां जे लाइ बहितर आहे जेकॾहिं तव्हां ॼाणो था إنما تعبدون من دون الله أوثانا وتخلقون إفكا إن الذين تعبدون من دون الله لا يملكون لكم رزقا فابتغوا عند الله الرزق واعبدوه واشكروا له إليه ترجعون। तव्हां त अल्लाह खां सवाइ बुतनि खे पूॼियो था ऐं निजो कूड़ ठाहियो था, बेशक जिन जी तव्हां अल्लाह खां सवाइ इबादत करियो था इहे तव्हां जे लाइ रोज़ी जो अख़्तियार नथा रखनि, सो तव्हां अल्लाह वटि रिज़्क़ ॻोल्हियो ऐं उन जी इबादत करियो ऐं उन जा शुक्रगुज़ार बणिजो, उन जी तरफ़ तव्हां मोटाया वेंदो। وَإِن تُكَذِّبُوا فَقَدْ كَذَّبَ أُمَمٌ مِّن قَبْلِكُمْ وَمَا عَلَى الرَّسُولِ إِلَّا الْبَلَاغُ الْمُبِينُ। ऐं जेकॾहिं तव्हां कूड़ो चवंदो त तव्हां खां अॻे केतिरा ई टोला इनकार करे चुका आहिनि ऐं रसूल जे ज़िमे त फ़क़ति साफ़ पहुचाइण आहे। أَوَلَمْ يَرَوْا كَيْفَ يُبْدِئُ اللَّهُ الْخَلْقَ ثُمَّ يُعِيدُهُ إِنَّ ذَلِكَ عَلَى اللَّهِ يَسِيرٌ। ऐं छा इन्हनि न ॾिठो त अल्लाह पैदा करण जी इब्तिदा कीअं फरमाए थो,
पोइ हू उन खे ॿीहर ठाहींदो बेशक उहो अल्लाह ते घणो आसान आहे قل سيروا في الأرض فانظروا كيف بدأ الخلق ثم الله ينشئ النشأة الآخرة إن الله على كل شيء قدير अवां फरमायो ज़मीन में सफ़र करे ॾिसो त अल्लाह पहिरियां कीअं बणायो पोइ अल्लाह ॿीहर पैदा फरमाईंदो बेशक अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे يعذب من يشاء ويرحم من يشاء وإليه تقلبون उहो जंहिंखे चाहींदो आहे अज़ाब ॾींदो आहे ऐं जंहिं ते चाहींदो आहे रहम फरमाईंदो आहे ऐं तव्हां इन्हनि जी तरफ़ मोटाया वेंदो وما أنتم بمعجزين في الأرض ولا في السماء وما لكم من دون الله من ولي ولا نصير ऐं न तव्हां ज़मीन में असांखे आजिज़ करण वारा आहियो ऐं न आसमान में ऐं तव्हां जे लाइ अल्लाह खां सवाइ न को कमु ठाहिण वारो आहे ऐं न मददगार والذين كفروا بآيات الله ولقائه أولئك يئسوا من رحمتي وأولئك لهم عذاب أليم ऐं जिन अल्लाह जी आयतुनि जो ऐं उन सां मिलण जो इनकार कयो सो उहे ई माण्हू आहिनि जेकी मुंहिंजी रहमत खां ना उम्मीद आहिनि ऐं इन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे فما كان جواب قومه إلا أن قالوا اقتلوه أو حرقوه فأنجاه الله من النار إن في ذلك لآيات لقوم يؤمنون पोइ इब्राहिम जी क़ौम जो को जवाब न हो पर इहो त उन्हनि चयो इन खे क़त्ल करे छॾियो या साड़े छॾियो पोइ अल्लाह उन खे बाहि खां बचाए वरितो बेशक इन में ईमान वारनि जे लाइ ज़रूर निशानियूं आहिनि وقال إنما اتخذتم من دون الله أوثانا مودة بينكم في الحياة الدنيا ثم يوم القيامة يكفر بعضكم ببعض ويلعن بعضكم بعضا ومأواكم النار وما لكم من ناصرين ऐं इब्राहिम फरमायो तव्हां त दुनियावी ज़िंदगी में पंहिंजे पाण में दोस्ती जे सबब अल्लाह खां सवाइ ही बुत माबूद बणाया आहिनि सो क़यामत जे ॾींहुं तव्हांजा हिकिड़ा ॿियनि जो इनकार कंदा ऐं हिक ॿिए ते लानत कंदा ऐं तव्हां सभिनी जो ठिकाणो जहन्नम आहे ऐं तव्हांजो को बि मददगार न आहे فآمن له لوط وقال إني مهاجر إلى ربي إنه هو العزيز الحكيم पोइ इब्राहिम जी तस्दीक लूत कई ऐं इब्राहिम फरमायो मां पंहिंजे रब जी ज़मीन शाम जी तरफ़ हिजरत करण वारो आहियां बेशक उहो ई इज़त वारो हिकमत वारो आहे ووهبنا له إسحاق ويعقوب وجعلنا في ذريته النبوة والكتاب وآتيناه أجره في الدنيا وإنه في الآخرة لمن الصالحين
ऐं असां उनखे इसहाक पुट ऐं याकूब पोटो अता फरमाया ऐं असां उन जे लाइ औलाद में नुबुवत ऐं किताब रखियो ऐं असां दुनिया में उनजो सवाब उनखे अता फरमायो ऐं बेशक उहो आख़िरत में भी असांजे ख़ासि कुर्ब जे लाइक़ बाननि मां हूंदो ولوطا إذ قال لقومه إنكم لتأتون الفاحشة ما سبقكم بها من أحد من العالمين ऐं लूत खे यादि करियो जॾहिं उन पंहिंजी क़ौम खे फरमायो तव्हां बेशक बेहयाई जो उहो कमु करियो था जेको तव्हां खां अॻे सॼी दुनिया में कंहिं न कयो أئنكم لتأتون الرجال وتقطعون السبيل وتأتون في ناديكم المنكر فما كان جواب قومه إلا أن قالوا ائتنا بعذاب الله إن كنت من الصادقين छा तव्हां मर्दनि सां बदफेली कयो था ऐं फुर लुट कयो था ऐं पंहिंजे मजलिस में बुरियूं ॻाल्हियूं करियो था पोइ उन जी क़ौम जो को जवाब न हो पर ही चयाऊं जेकॾहिं तूं सचो आहीं त असां ते अल्लाह जो अज़ाब आणे قال رب انصرني على القوم المفسدين लूत अर्ज़ कयो ए मुंहिंजा रब इन्हनि फसादी माण्हुनि जे मुक़ाबले में मुंहिंजी मदद फरमाए ولما جاءت رسلنا إبراهيم بالبشرى قالوا إنا مهلكو أهل هذه القرية إن أهلها كانوا ظالمين ऐं जॾहिं असांजा मलाइक इब्राहिम वटि ख़ुशख़बरी खणी आया ऐं उन्हनि चयो असां ज़रूर हिन शहर वारनि खे हलाक करण वारा आहियूं बेशक हिन शहर वारा ज़ालिम आहिनि قال إن فيها لوطا قالوا نحن أعلم بمن فيها لننجينه وأهله إلا امرأته كانت من الغابرين चयाई इन में त लूत बि आहे मलाइकनि चयो असांखे चङी तरह ख़बर आहे जेको बि इन में आहे ज़रूर असां उनखे ऐं उन जे घर वारनि खे निजात ॾींदासीं सवाइ उन जे घर वारी जे जो उहा पोयां रहिजी वेंदड़नि मां आहे ولما أن جاءت رسلنا لوطا سيء بهم وضاق بهم ذرعا وقالوا لا تخف ولا تحزن إنا منجوك وأهلك إلا امرأتك كانت من الغابرين ऐं जॾहिं असांजा मलाइक लूत वटि आया त उनखे मलाइकनि जो अचणु ॾुखियो लॻो ऐं इन्हनि जे सबबु दिलि तंग थी ऐं मलाइकनि चयो तूं न ड्रिज ऐं न ग़मगीन थी बेशक असां तोखे ऐं तुंहिंजे घर वारनि खे बचाइण वारा आहियूं सवाइ तुंहिंजी ज़ाल जे जेका पोइ ते रहिजी वेंदड़नि मां आहे إنا منزلون على أهل هذه القرية رجزا من السماء بما كانوا يفسقون बेशक असां इन शहर वारनि ते आसमान खां अज़ाब लाहिण वारा आहियूं छो त ही नाफ़रमानी कंदा हुआ ولقد تركنا منها آية بينة لقوم يعقلون ऐं बेशक असां अकुल वारनि जे लाइ हिन ॻोठ में रोशन निशानी खे बाक़ी रखियो وإلى مدين أخاهم شعيبا فقال يا قوم اعبدوا الله وارجوا اليوم الآخر ولا تعثوا في الأرض مفسدين
मदियन जी तरफ़ संदन क़ौम वारनि मां शुएब खे मोकिलियो त उन फरमायो, ऐ मुंहिंजी क़ौम, अल्लाह जी बंदगी कयो ऐं आख़िरत जे ॾींहं जी उम्मीद रखो ऐं ज़मीन में फ़साद पखेड़ींदे न फिरो। فكذبوه فأخذتهم الرجفة فأصبحوا في دارهم جاثمين पोइ उन्हनि उनखे कूड़ो चयो, तंहिं करे इन्हनि ते ज़लज़लो अची कड़कियो, सो सुबुह पंहिंजे घरनि में गोदनि भर पयल हुआ। وعادا وثمود وقد تبين لكم من مساكنهم وزين لهم الشيطان أعمالهم فصدهم عن السبيل وكانوا مستبصرين ऐं असां आद ऐं समूद खे हलाक कयो ऐं इन्हनि जी रिहाइश जा मक़ाम तव्हां जे लाइ ज़ाहिर थी चुका ऐं शैतान संदन अमल इन्हनि जे लाइ चङा बणाए छॾिया ऐं इन्हनि खे अल्लाह जे रस्ते खां रोकियो, हालांकि इहे समझदार हुआ। وقارون وفرعون وهامان ولقد جاءهم موسى بالبينات فاستكبروا في الأرض وما كانوا سابقين ऐं असां कारून ऐं फिरऔन ऐं हामान खे हलाक कयो ऐं बेशक इन्हनि वटि मूसा रोशन निशानियूं खणी आयो त इन्हनि ज़मीन में वॾाई कई ऐं इहे असां खां निकिरी वञण वारा न हुआ। فكلا أخذنا بذنبه فمنهم من أرسلنا عليه حاصبا ومنهم من أخذته الصيحة ومنهم من خسفنا به الأرض ومنهم من أغرقنا وما كان الله ليظلمهم ولكن كانوا أنفسهم يظلمون पोइ इन्हनि मां असां हर हिक खे संदसि गुनाह जे सबबि ई पकड़ियो, सो इन्हनि मां किन ते असां पत्थर वसाया ऐं इन्हनि मां किन खे खौफ़नाक आवाज़ अची वरितो ऐं इन्हनि मां किन खे ज़मीन में गरक करे छॾियो ऐं इन्हनि मां किन खे ॿोड़े छॾियो ऐं अल्लाह जो शान न हो जो इन्हनि ते ज़ुल्म करे, हाओ इहे पाण ई पंहिंजे जानियुनि ते ज़ुल्म कंदा हुआ। مثل الذين اتخذوا من دون الله أولياء كمثل العنكبوت اتخذت بيتا وإن أوهن البيوت لبيت العنكبوت لو كانوا يعلمون जिन अल्लाह खां सवाइ ॿिया मददगार ठाहे रखिया आहिनि, इन्हनि जो मिसाल कोरीअड़े वांगुरु आहे जंहिं घर ठाहियो ऐं बेशक सभिनी घरनि में कमज़ोर घर कोरीअड़े जो घर हूंदो आहे। कहिड़ो न चङो थिए हा जेकॾहिं इहे ॼाणनि हा। إن الله يعلم ما يدعون من دونه من شيء وهو العزيز الحكيم बेशक अल्लाह ॼाणे थो उन शइ खे जंहिंजी इहे अल्लाह खां सवाइ पूॼा कनि था ऐं उहो ई इज़त वारो हिकमत वारो आहे। وتلك الأمثال نضربها للناس وما يعقلها إلا العالمون ऐं ही मिसाल आहिनि जिन खे असां माण्हुनि जे लाइ बयान फरमायूं था ऐं इन्हनि खे इल्म वारा ई सम्झनि था। خلق الله السماوات والأرض بالحق إن في ذلك لآية للمؤمنين अल्लाह आसमान ऐं ज़मीन बरहक बणाया, बेशक इन में ईमान वारनि जे लाइ निशानी आहे। أتل ما أوحي إليك من الكتاب وأقم الصلاة إن
إن الصلاة تنهى عن الفحشاء والمنكر ولذكر الله أكبر والله يعلم ما تصنعون. हिन किताब जी तिलावत कर जेको तुंहिंजी तरफ़ वही कयो वियो आहे ऐं नमाज़ क़ाइम कर। बेशक नमाज़ बेहयाई ऐं बुरी ॻाल्हि खां रोके थी ऐं बेशक अल्लाह जो ज़िक्र सभ खां वॾो आहे ऐं अल्लाह ॼाणे थो जेको तव्हां कयो था। ولا تجادلوا أهل الكتاب إلا بالتي هي أحسن إلا الذين ظلموا منهم وقولوا آمنا بالذي أنزل إلينا وأنزل إليكم وإلهنا وإلهكم واحد ونحن له مسلمون. ऐं मुसलमानो किताब वारनि सां बहस न कयो पर बहितर अंदाज़ सां सिवाय उन्हनि मां ज़ालिमनि जे ऐं चओ असां उन ते ईमान आंदो जेको असांजी तरफ़ नाज़िल कयो वियो ऐं जेको तव्हांजी तरफ़ नाज़िल कयो वियो ऐं असांजो ऐं तव्हांजो माबूद हिकु आहे ऐं असां उन जा फर्माबरदार आहियूं। وكذلك أنزلنا إليك الكتاب فالذين آتيناهم الكتاب يؤمنون به ومن هؤلاء من يؤمن به وما يجحد بآياتنا إلا الكافرون. ऐं हबीब अहिड़ी तरह असां अव्हां जी तरफ़ किताब लाथो सो जिन खे असां किताब अता कयो से उन ते ईमान आणनि था ऐं कुझु हिननि ॿियनि मां आहिनि जेकी उन ते ईमान आणनि था ऐं काफ़िर ई असांजी आयतुनि जो इनकार कनि था। وما كنت تتلو من قبله من كتاب ولا تخطه بيمينك إذا لارتاب المبطلون. ऐं इन खां पहिरियां तूं को किताब न पढ़ंदो हैं ऐं न ई पंहिंजे सिधे हथ सां उन खे लिखंदो हैं। जेकॾहिं ईअं ई हुजे हा त उन वक़्तु बातिल वारा ज़रूर शक कनि हा। بل هو آيات بينات في صدور الذين أوتوا العلم وما يجحد بآياتنا إلا الظالمون. बल्कि ही उन्हनि माण्हुनि जे सीननि में रोशन निशानियूं आहिनि जिन खे इल्मु ॾिनो वियो ऐं असांजी आयतुनि जो इनकार सिर्फ़ ज़ालिम माण्हू कनि था। وقالوا لولا أنزل عليه آيات من ربه قل إنما الآيات عند الله وإنما أنا نذير مبين. ऐं काफ़िरनि चयो इन ते संदन रब जे तरफ़ खां निशानियूं छो न लथियूं। अव्हां फरमायो निशानियूं त अल्लाह वटि ई आहिनि ऐं मां त साफ़ ड्रेजारण वारो आहियां। أولم يكفهم أنا أنزلنا عليك الكتاب يتلى عليهم إن في ذلك لرحمة وذكرى لقوم يؤمنون. ऐं छा इन्हनि खे इहा ॻाल्हि काफ़ी नाहे त असां अव्हां ते किताब लाथो जेको इन्हनि ते पढ़ियो वञे थो। बेशक इन में ईमान वारनि जे लाइ रहमत ऐं नसीहत आहे। قل كفى بالله بيني وبينكم شهيدا يعلم ما في السماوات والأرض
والذين آمنوا بالباطل وكفروا بالله أولئك هم الخاسرون. अव्हां फरमायो मुंहिंजे ऐं तव्हांजे विच में अल्लाह गवाह काफ़ी आहे. उहो ॼाणे थो जेको कुझु आसमाननि ऐं ज़मीन में आहे ऐं बातिल ते ईमान आणण वारा ऐं अल्लाह जा मुनकिर ई नुक़सान खणण वारा आहिनि. ويستعجلونك بالعذاب ولولا أجل مسمى لجاءهم العذاب وليأتينهم بغتة وهم لا يشعرون. ऐं अव्हां खां अज़ाब जी जल्दी कनि था ऐं जेकॾहिं हिकु मुक़ररु मुद्दत न हुजे हा त ज़रूर इन्हनि ते अज़ाब अची वञे हा ऐं ज़रूर इन्हनि ते ओचितो अज़ाब ईंदो ऐं इन्हनि खे ख़बर बि न हूंदी. يستعجلونك بالعذاب وإن جهنم لمحيطة بالكافرين. अव्हां खां अज़ाब जी जल्दी कनि था ऐं बेशक जहन्नम काफ़िरनि खे घेरो कंदड़ आहे. يوم يغشاهم العذاب من فوقهم ومن تحت أرجلهم ويقول ذوقوا ما كنتم تعملون. जंहिं ॾींहुं अज़ाब इन्हनि खे इन्हनि जे मथां खां ऐं इन्हनि जे पेरनि जे हेठां खां ढकींदो ऐं अल्लाह फरमाईंदो पंहिंजे अमलनि जो मज़ो चखो. يا عبادي الذين آمنوا إن أرضي واسعة فإياي فاعبدون. ए मुंहिंजा मोमिन बानो बेशक मुंहिंजी ज़मीन वसी आहे सो मुंहिंजी ई बंदगी कयो. كل نفس ذائقة الموت ثم إلينا ترجعون. हर साह खे मौत जो मज़ो चखणो आहे पोइ असांजे ई तरफ़ तव्हां फेरिया वेंदो. والذين آمنوا وعملوا الصالحات لنبوئنهم من الجنة غرفا تجري من تحتها الأنهار خالدين فيها نعم أجر العاملين. ऐं बेशक जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया ज़रूर असां उन्हनि खे जन्नत जे माड़ियुनि में जॻह ॾींदासीं जिन जे हेठां नहरूं वहंदियूं हूंदियूं हमेशा उन्हनि में रहंदा. अमल करण वारनि जे लाइ कहिड़ो न चङो अजर आहे. الذين صبروا وعلى ربهم يتوكلون. जिन सबर कयो ऐं पंहिंजे रब ते ई भरोसो कनि था. وكأين من دابة لا تحمل رزقها الله يرزقها وإياكم وهو السميع العليم. ऐं ज़मीन ते केतिरा ई हलण वारा आहिनि जेकी पंहिंजी रोज़ी गॾु खणी नथा हलनि बल्कि अल्लाह ई इन्हनि खे ऐं तव्हां खे रोज़ी ॾींदो आहे ऐं उहो ई ॿुधण वारो ॼाणण वारो आहे. ولئن سألتهم من خلق السماوات والأرض وسخر الشمس والقمر ليقولن الله فأنا يؤفكون. ऐं जेकॾहिं तूं इन्हनि खां पुछीं त आसमान ऐं ज़मीन कंहिं बणाया ऐं सिज ऐं चंड खे कंहिं कम में लॻायो त ज़रूर चवंदा अल्लाह. पोइ काॾे ऊंधा फिरिया वञनि था.
الله يبسط الرزق لمن يشاء من عباده ويقدر له إن الله بكل شيء عليم अल्लाह पंहिंजे बाननि मां जंहिं जे लाइ चाहींदो आहे रिज़िक वसी कंदो आहे ऐं तंग कंदो आहे जंहिं जे लाइ चाहींदो आहे बेशक अल्लाह सभु कुझु ॼाणण वारो आहे ولئن سألتهم من نزل من السماء ماء فأحيا به الأرض من بعد موتها ليقولن الله قل الحمد لله بل أكثرهم لا يعقلون ऐं जेकॾहिं तूं इन्हनि खां पुछीं त कंहिं आसमान मां पाणी लाथो पोइ उन जे ज़रिए ज़मीन खे मुअल हुअण खां बाद ज़िंदा कयो ज़रूर चवंदा अल्लाह अव्हां फरमायो सभु तारीफ़ूं अल्लाह जे लाइ आहिनि बल्कि इन्हनि मां घणा नथा सम्झनि وما هذه الحياة الدنيا إلا لهو ولعب وإن الدار الآخرة لهي الحيوان لو كانوا يعلمون ऐं ही दुनिया जी ज़िंदगी त सिर्फ़ रांदि रूंद आहे ऐं बेशक आख़िरत जो घर ज़रूर इहा ई सची ज़िंदगी आहे कहिड़ो न चङो हो जेकॾहिं इहे ई ॼाणनि हा فإذا ركبوا في الفلك دعوا الله مخلصين له الدين فلما نجاهم إلى البر إذا هم يشركون पोइ जॾहिं माण्हू ॿेड़ीअ में सवार थींदा आहिनि त अल्लाह खे पुकारींदा आहिनि हिन हाल में जो उन ई जे लाइ दीन खे ख़ालिस कंदा आहिनि पोइ जॾहिं उहो इन्हनि खे ख़ुश्कीअ जी तरफ़ बचाए आणींदो आहे त उन वक़्तु शिरक करणु लॻंदा आहिनि ليكفروا بما آتيناهم وليتمتعوا فسوف يعلمون त जीअं असांजे ॾिनल नेमत जी नाशुक्री कनि ऐं त जीअं इहे फ़ाइदो खणनि सो अनक़रीब ॼाणींदा أولم يروا أنا جعلنا حرما آمنا ويتخطف الناس من حولهم أفبالباطل يؤمنون وبنعمة الله يكفرون ऐं छा इन्हनि इहो न ॾिठो त असां हुरमत वारी ज़मीन अमन ऐं अमान वारी बणाई ऐं उन जे आस पास वारा माण्हू खंबे खयां था वञनि सो छा इहे बातिल ते यकीन कनि था ऐं अल्लाह जी नेमत जी नाशुक्री कनि था ومن أظلم ممن افترى على الله كذبا أو كذب بالحق لما جاءه أليس في جهنم مثوى للكافرين ऐं इन खां वधीक ज़ालिम केरु जेको अल्लाह ते कूड़ हणे या हक़ खे कूड़ो करे जॾहिं उहो उन वटि अचे छा काफ़िरनि जे लाइ जहन्नम में ठिकाणो नाहे والذين جاهدوا فينا لنهدينهم سبلنا وإن الله لمع المحسنين ऐं जिन असांजी राह में कोशिश कई ज़रूर उन्हनि खे पंहिंजा रस्ता ॾेखारींदासीं ऐं बेशक अल्लाह नेकनि सां गॾु आहे